हेलो सांग माने आज आम सुकनासोपदेश अनुसार लक्ष्मींकर चरित्र विषय देखा। तेबे चल सुकनासोपदेश महाकवि बाणभट्ट क्रमशः यौवनर प्रभाव, गुरुपदेशर स्वरूप, लक्ष्मींकर स्वभाव और चरित्र, राजदरबार में धूर्त व्यक्तिर आचार व्यवहार और राज्य कर्तव्य अति सुंदर भाव उपस्थापन करिसेंति। तदनुसारे लक्ष्मी को समस्त दुर्गुणर अधिकारिणी, अनारिया, चंचला, अस्थिरा, निष्ठुरा, बहुरूपी, अविश्वासी, नीच पुरुषानुरागिणी, क्षणस्थायी, तमगुण समन्विता, पराक्रमानुरागिणी, उन्मत्तकारिणी, ईर्षापरायणी, हीनमना, मायाजाल विस्तारिणी, कालुष्य कर्मकारिणी, कामाद दोषर निवास स्थान रूपा तथा लोक निंदार आधारभूत रूपे चित्रण करा जाई अछि। तापर तांकर स्वरूप केमितिका ना स्वरूप होउची जे लक्ष्मी सर्वविध दुर्गुणर अधिकारी, जेते सब दुर्गुण अछि से दुर्गुणर से अधीश्वरी। एही लक्ष्मी सहवास जनित संबंध वशतः वियोग समय बा विरह बेलारे मन विनोदन निमंते मंदार वृक्षर किशोरयरु अनुराग, चंद्रकला ठारू कुटिलता, उच्छेई श्रवा ठारू चांचल्य, मदिरा ठारू उन्माद और कस्तुबमणि ठारू काठिन्य संग्रह करी क्षीर सागररू समुद्भूता होई अछंती। तेणु तांकर स्वरूप किस ना अनारिया गुटे थिला। से अनारिया लक्ष्मी होचंती अनारिया। समग्र संसार रे लक्ष्मी को परि अनारिया दुशीला केही नाहांती, कारण से बहु प्रयत्न परिश्रम रे प्राप्त होई मध्य कौनसी स्थान रे स्थिर होई रहंती नाही। से उन्नत कूल, सौंदर्य, वंश परंपरा, विद्वानर विद्वता को देखंती नाही। एही लक्ष्मी कुलीन, शीलवान, विद्वान, धर्मनिष्ठ व्यक्ति, ज्ञानी, दानी प्रभृति व्यक्ति माननकु निकट को जानती नाही, अपितु एमानंक सम्मुखरे क्षणक पाई उपस्थित होई अदृश्य होई जानती। सेतिपाई लेखा जाइछि बा बाणभट्ट लिखिचंती, गंधर्व नगर लेखेव पश्यति एव नश्यति। से चंचला मध्य किपरि ना चंचला। एही लक्ष्मी सर्वदा चंचला। एहा तांको जन्मगत गुण बा जन्मजात गुण। एणु ए विषय रे कवि कहंती, अद्यापि आरूढ़ मंदरा परिवर्ता वर्त भ्रांति जनित संस्कार एव परिभ्रमति। अर्थात मंदराचलकृत मंथन द्वारा उत्पन्न घूर्णयमान आवर्तन उत्पन्न होइथिबारु भ्रमणशीलता रूपक संस्कार हेतु लक्ष्मी आज पर्यंत कौनसी स्थान रे स्थिर होई रही पारंती नाही, सर्वदा भ्रमणशील होइथांती। तापरे कौन ना निष्ठुरा। से निष्ठुरा लक्ष्मी अत्यंत निष्ठुर स्वभावा। कवि को भाषा रे कौन ना पारुष्यमेव प्रशिक्षितुम असिधारासु निवसति। पारुष्यमेव उपशिक्षितुम असिधारासु निवसति। तापरे से विश्वरूपा। लक्ष्मी विश्व रूपिणी, कारण बहुरूपत्व गुणर अधिकारिणी हेबा निमंते बा बहुरूप धारण करिबा निमंते ही लक्ष्मी विष्णुको बा नारायणको आश्रय नेइछंती बा आश्रय करिछंती। यथा विश्वरूपेत्वमेव ग्रहीतुम आश्रिता नारायण मूर्तिम। तापरे से होची क्षणस्थायी। लक्ष्मी होचंती क्षणस्थायी। एही लक्ष्मी सर्वसाधनर उत्पादिका। एही लक्ष्मी सर्वसाधनार उत्पादिका होई मध्य क्षणस्थायी। जेपरी भीष्मको पिता माता गंगा लहरी और जलबुद्बुद्रे शोभित होई सर्वदा अस्थिरा होई थांती, कारण गंगा प्रवाहमान चिरस्रोतस्विनी अटे। सेहीपरि लक्ष्मी मध्य जल तरंग एवं जलबुद्बुद परि सर्वदा अस्थिरा होई थांती। सेतिपई लेखा है कौन ना गंगेव वसुजनन्यपि तरंग बुद्बुद चंचला दिवसकर गतिरीव प्रकटित विविध संक्रांति। तापरे लक्ष्मी होचंती नीच पुरुषानुरागिणी। जेपरी लता निजको दृढ़ भाव में धरापृष्ठ रे स्थापन करिबा पई बड़ बड़ वृक्ष मानक आश्रय ग्रहण करिथाए, सेहीपरि लक्ष्मी मध्य निजर स्थिति बजाई रखिबा पई नीच पुरुष बिट प्रभृति लोकमानଙ୍କୁ आश्रय करिथांती। पुणी से पराक्रमानुरागिणी अटंती।
ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ହିଡିମ୍ବା ରାକ୍ଷସୀ ପରି ପରାକ୍ରମାନୁରାଗିଣୀ ହୋଇଥାନ୍ତି। ହିଡିମ୍ବା ରାକ୍ଷସୀ ଯେପରି ଭୀମଙ୍କ ପରାକ୍ରମରେ ଆକୃଷ୍ଟ ହୋଇଥିଲା, ସେହିପରି ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ମଧ୍ୟ ପ୍ରଚଣ୍ଡ ସାହସୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ବଶୀଭୂତ ହୋଇଥାନ୍ତି। ତାପରେ ଉନ୍ମତ୍ତକାରିଣୀ ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ କିପରି ନା ଉନ୍ମତ୍ତକାରିଣୀ। ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ଦୁଷ୍ଟ ପିଶାଚୀ ପରି ମାନବକୁ ଅତି ସହଜରେ ଉନ୍ମତ୍ତ କରିଦିଏ। ଯଥା ଦୁଷ୍ଟ ପିଶାଚୀ ବ ଦର୍ଶିତା ନେକ ପୁରୁଷ ଛାୟା ସ୍ୱଳ୍ପ ସତ୍ତ୍ୱ ମୁନ୍ମତ କରତି। ତାପରେ ସେ କିପରି ନା ଈର୍ଷା ପରାୟଣା। ଲକ୍ଷ୍ମୀ ସର୍ବଦା ପର ଶ୍ରୀକାତର। ଯାହା ଉପରେ ସରସ୍ୱତୀଙ୍କର କୃପା ଥାଏ ତାହାଠାରେ ଅର୍ଥାତ୍ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତି ତାହାଠାରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସର୍ବଦା ଈର୍ଷା କରିଥାନ୍ତି। ତା ନିକଟରେ ଆଦୌ ରୁହନ୍ତି ନାହିଁ। ସତେ ଯେପରି ସେ ସରସ୍ୱତୀ ତାଙ୍କର ବା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସପତ୍ନୀ ଅଟନ୍ତି। ତାପରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାୟାବିନୀ ମଧ୍ୟ ଅଟନ୍ତି। ଲକ୍ଷ୍ମୀ ଯାଦୁକାରିଣୀ ପରି ସର୍ବଦା ମାୟା ବିସ୍ତାର କରିଥାନ୍ତି। ମାନବକୁ ନିଜର ପରସ୍ପର ବିରୁଦ୍ଧ ସ୍ୱଭାବ ଓ ରୂପ ଦେଖାଇ ପଥଭ୍ରଷ୍ଟ କରିଥାନ୍ତି। ତାପରେ ସେ କ'ଣ ନା କୁକର୍ମଚାରିଣୀ। କୁକର୍ମଚାରିଣୀ ହେଉଛନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମୀ। ରଜଗୁଣ ବହୁଳା ଲକ୍ଷ୍ମୀ ସର୍ବଥା କୁକର୍ମ ତତ୍ପର ହେବା ପାଇଁ ମନୁଷ୍ୟକୁ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇଥାନ୍ତି। ଯେପରି ପ୍ରବର୍ଦ୍ଧମାନା ଦୀପଶିଖା ଅଧିକ କଜଳ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ, ଏହିପରି ବିଦ୍ୟୁତ୍ ଲତା ପରି ଚଞ୍ଚଳା ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେତେ ଅଧିକ ପରିମାଣରେ ବିଦ୍ୟୋତିତ ହୋଇଥାନ୍ତି, ତତୋଧିକ ମଳିନ କର୍ମ ବା କୁକର୍ମ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ଲେଖା ହେଇଛି କ'ଣ? ଯଥା ଯଥା ଚେୟଂ ଚପଳା ଦୀପ୍ୟତେ ତଥା ତଥା ଦୀପଶିଖେବ କଜ୍ଜଳ ମଳିନମେବ କର୍ମ କେବଳଂ ଛଦବମତି ଉଦ୍ବମତି। ଏହିପରି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ କାମାଦି ଷଡ଼୍ରୂପର ନିବାସ ସ୍ଥାନ ଓ ଲୋକପବାଦର ନିବାସ ସ୍ଥାନ ପ୍ରଭୃତି ରୂପେ ଚିତ୍ରିତ କରି କବି ଧନ ଅପେକ୍ଷା ବିଦ୍ୟାଜ୍ଞାନ ପ୍ରତି ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏ ଥିଲା ଆମର ସୁକନା ସପଦେଶ ଅନୁସାରେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଚରିତ୍ର। ସାଙ୍ଗମାନେ ତୁମେ ଏହି ନୋଟଟିକୁ ଲେଖିପାର କିମ୍ବା ଏହାଠୁ ମଧ୍ୟ ଆହୁରି ଭଲ ତୁମେ ନିଜେ ତିଆରି କରିପାରିବ। ତ ନୋଟଟିକୁ ଯଦି ଲେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତେବେ ଦେଖ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଲାଇକ୍ କରିବ, ସେୟାର କରିବ ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବ ଏବଂ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବ ତୁମକୁ କେଉଁ ବିଷୟର ନୋଟ୍ସ ଦରକାର। ଧନ୍ୟବାଦ।